24 घः दुने स्वनिगलय् जक 1498 म्ह संक्रमित थप जूगु दु। थुकिं मध्ये 1132 म्ह येँ, 207 म्ह यलय् व 96 म्ह ख्वपय् थप जूगु खः। थ्व नापं लिपांगु 24 घः दुने देय्‌न्यंकं 3622 म्हेसिके कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमया कथं 3032 म्हेसिके पीसीआर विधिपाखें व 90 म्हेसिके एन्टिजेन विधिपाखें परीक्षण याःबलय् कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थुथाय् 19392 म्ह सक्रिय संक्रमित अवस्थाय् दुसा आइतबाः देय्‌न्यंकं 450 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु मन्त्रालयं धाःगु दु। कोरोना संक्रमणं 28 म्ह सीगु दुसा थ्व नापं आःतक कोरोनां सीपिनिगु ल्याः 3064 म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं नेपालय् कोरोना भाइरस संक्रमणया वृद्धि दर विश्वया हे उच्च तहलय् थ्यंगु खँ धाःगु दु। लिपांगु वालय् नेपालय् कोरोना संक्रमण दर 241 प्रतिशत अर्थात् 2.5 गुणित थाहां वंगु धासें मन्त्रालयं थ्व दर विश्वया हे उच्च जूगु धाःगु खः। थुथाय् विश्वय् कोरोना संक्रमण वृद्धि दर 10 प्रतिशत जक दुगु खःसा भारतय् संक्रमण वृद्धि दर 60 प्रतिशत, पाकिस्तानय् 13 प्रतिशत व मालदिभ्सय् 80 प्रतिशत दु। अथे हे नेपालय् परीक्षण याःगु नमुना मध्ये 30 प्रतिशतयाके कोरोना संक्रमण पुष्टि जुयाच्वंगु व थुकिया अर्थ झीगु समुदायलय् संक्रमण व्यापक जुइधुंकूगु थुइके फइगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया नियमित प्रेस ब्रिफिङय् धुलिखेल अस्पतालया स्वास्थ्य तथा सामुदायिक विकास कार्यक्रम निर्देशक डाक्टर विराजमान कर्माचार्यं धयादिल। नेपालय् थुथाय् खनेदुगु अवस्था भयावहया रूपय् लिक्क दुगु संकेतया रूपय् थुइके माःगु धासें डाक्टर कर्माचार्यं तत्काल थप सावधानी नाला मकाःसा अवस्था स्यनी धयादिल। कोभिड संकट व्यवस्थापन केन्द्र सीसीएमसीं बुधबारनिसें निषेधाज्ञा तयेत सरकारयात सिफारिस याःगु दु। 500 म्ह मल्याक कोरोना संक्रमित दुगु जिल्लाय् 15 गतेनिसें निषेधाज्ञा तयारी याःगु खः। थुकिया लागि मन्त्रिपरिषदयात सिफारिस याःगु दु। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं ब्यूगु जानकारी कथं 15 गतेनिसें निषेधाज्ञा तयेमाःगु निष्कर्ष सीसीएमसीं पिकाःगु दु। बाँके थें स्थानीय प्रशासन डीसीसीएमसीयात थ्व कार्यान्वयनया जिम्मा बीगु सीसीएमसीया तयारी दु। आइतबार तक स्वनिगःया स्वंगू जिल्ला नाप मोरङ, पर्सा, कास्की, दाङ, बाँके व रूपन्देही 500 म्ह मल्याक सक्रिय संक्रमित दयेधुंकूगु दु। सीसीएमसीया प्रस्ताव आः च्वनीगु मन्त्रिपरिषदय् तइगु व अन हे अन्तिम निर्णय जुइगु वय्कलं धयादिल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं कोरोना संक्रमणया जोखिम अप्वःगु धासें सरकारं जारी याःगु मापदण्ड निशर्त पालना यायेत इनाप याःगु दु। आइतबार अप्वःगु संक्रमण रोकथाम सम्बन्धय् छगू विज्ञप्ति सार्वजनिक यासें मन्त्रालयं थथे धाःगु खः। मन्त्रालयं धाःगु दु, हलिंन्यंक महामारीया रूपं दुगु कोभिड-19 पाखें आः जःलाखःला देशय् स्वास्थ्य सेवा प्रवाह प्रणाली तकं तहसनहस यानाः नियमित स्वास्थ्य सेवा उपलब्ध याकेत व कोभिड-19 या संक्रमितपिन्त अस्पतालय् तयाः सुसाःकुसाः याये मफुगु हृदय विदारक घटना झीगु हे मिखां न्ह्यःने खने दयाच्वंगु दु। थ्व महामारी झीगु हे देशय् थीथी थासय् तकं उज्वःगु हे कथंया दुःखद अवस्था वये फुगु खःसां नं झी सकसिनं संक्रमण रोकथाम याये फुगु भूमिकाया निर्वाह यानाच्वनागु मदु। आःया संक्रमण फुक्क वर्ग व उमेरया समूहया निंतिं अतिकं जोखिमपूर्ण जू व आःतक कोभिड-19 या वासः याये फुगु छुं नं वासः वा उपाय चिकित्सा विज्ञान विकासं याये फयाच्वंगु मदु। मन्त्रालयं थप धाःगु दु, थौं गुगु दुःख लु स्वास्थ्यकर्मीपिन्सं न्हिथं खनाच्वंगु दु, व सुयागु नं छेँय् वा थःथितिपिन्त मजुइमा धइगु निंतिं झीगु फुक्कसिनं संक्रमण ब्वलना वयाच्वंगुयात पनेगु कथं जिम्मेवारी जुइत व यायेत अतिकं आवश्यक जुइधुंकूगु दु। संक्रमण रोकथामया निंतिं नेपाल सरकार व क्वःछ्यूगु मापदण्ड निर्विकल्प उपाय खः। संक्रमणया चक्रयात पने मफुत व थ्व हे गति ब्वलना वन धाःसा छुं दिं दुने हे अस्पतालय् बिरामीत तयेगु थाय् तकं दइ मखु। उकिं व्यक्ति व्यक्ति निर्वाह याये मफु भूमिकायात सुयात नं विचलित जुइके मबीत खबरदारी यायेनु। सरकारं मास्क प्रयोग मयाःपिं मनूतय्गु समाचार प्रकाशन प्रसारण मयायेत इनाप याःगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं आइतबाः विज्ञप्ति पिकयाः संक्रमण अप्वया वयाच्वंगुलिं जनस्वास्थ्यया मापदण्ड कडा यानाः प्रयोग यायेत समाचार ब्वनीपिन्सं व मास्क तयेत व मास्क मतसेकागु अन्तर्वार्ता व मेमेगु सुचं प्रकाशन मयायेत इनाप याःगु खः। मन्त्रालयं जारी याःगु विज्ञप्तिं धयातःगु दु। सञ्चार माध्यमय् समाचार ब्वनेबलय्, अन्तर्वार्ता कायेबलय् वा छुं नं ज्याझ्वःया समाचार दयेकेबलय् मास्कया प्रयोग अनिवार्य यायेत व मास्कया प्रयोग मयाःपिनिगु समाचार सुचंतय्त निरुत्साहित यायेत प्रकाशन प्रसारण मयायेत स्वास्थ्य मन्त्रालयया इनाप दु। स्वनिगःया स्वंगुलिं जिल्लाया प्रशासन ज्याकुलं मास्क मतसे जुइपिन्त 100 धिबा जरिवाना यायेत प्रहरीयात निर्देशन ब्यूगु दु। मास्क मतसे जुइपिन्त 100 धिबा जरिवाना यायेत प्रहरीयात निर्देशन बियागु दु धकाः येँया प्रमुख जिल्ला अधिकारी कालीप्रसाद पराजुलीं धयादिल। पराजुलीं आइतबार जिल्ला कोभिड संकट व्यवस्थापन केन्द्रया बैठक च्वनाः अनावश्यक भीडभाड जुइगु ज्याकुया सेवा प्रवाहयात कार्यतालिकाया दय्काः आलोपालो यानाः वैकल्पिक व्यवस्था मिले यानाः भीडभाड कम यायेगु, सचेतना अभियान न्ह्याकेत सकसियात नं इनाप यायेगु निर्णय यानागु धकाः जानकारी बियादिल। अत्यावश्यक सेवा काः वइपिं सेवाग्राही अनावश्यक भीडभाड मयासें जनस्वास्थ्य मापदण्डया पूर्ण पालना यानाः अनिवार्य मास्क तयाः ज्याकू प्रवेश यायेत नं प्रशासनं इनाप याःगु दु। प्रहरीं उज्यालो नेटवर्क अनलाइनया पत्रकार अनिश तामाङ व महाप्रबन्धक दुर्गालाल तामाङ प्रभातयात ज्वंगु दु। महानगरीय प्रहरी परिषद येँपाखें खटे जूगु प्रहरीया पुचलं इमित बेग्लं बेग्लं थासं ज्वंगु खः। प्रहरीं दुर्गालाल तामाङयात वसुन्धरापाखें व अनिशयात उज्यालो नेटवर्कया ज्याकुपाखें हे ज्वनाः महानगरीय प्रहरी परिषद टेकु यंकूगु खः। उज्यालो नेटवर्क अनलाइनं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व भारतीय गुप्तचर संस्था रअया प्रमुख सामन्त कुमार गोयल दथुइ सहमति जूगु धासें नक्कली ल्हाःचिं लिसेंया पौ तयाः बुखँ प्रकाशन याःगु खः। लिपा प्रेस काउन्सिलयात गल्ती जूगु धकाः उज्यालो नेटवर्क अनलाइनं माफी तकं फ्वने धुंकूगु खः। अदालतं नं बुखँ च्वःगु भरय् धरपकड मयायेत आदेश ब्यूगु खः। तर प्रहरीं अदालतया आदेश पालना मयासें उकथं ज्वंगु खः धकाः धाःगु दु। रूपन्देहीया तिलोत्तमा नगरपालिका 6 गु प्यारामाउन्ट स्कुलय् ब्वनाच्वंम्ह ब्वमि सीगु दुसा ज्वरं सेखं मुसु वया मफयाच्वंम्ह वय्कःया वासःया झ्वलय् सिसेली नगरपालिकां मेगु सुचं मवतलेया लागि फुक्कं शैक्षिक संस्था बन्द यायेत इनाप याःगु दु। वय्कःया स्वाब परीक्षणया लागि छ्वःसां नं कोरोना संक्रमण जू मजू धाःसा पुष्टि मजूनि। 10 गू तगिमय् ब्वनाच्वंम्ह मिसाम्ह ब्वमि प्यारामाउन्ट बोर्डिङ स्कुलया होस्टेलय् च्वनाच्वंम्ह खःसा वय्कःयात शनिबार थःथिति लिक्क च्वंगु अस्पताल यंकूगु व अस्पताल थ्यंकूगु छुं ई लिपा हे मृत घोषणा याःगु खः। थ्व हे दथुइ ब्वमिपिन्त अप्वः जोखिमय् लाःगु धासें आइतबार च्वंगु नगरपालिका स्तरीय कोभिड-19 संकट व्यवस्थापन केन्द्र सीसीएमसीया बैठकं स्कुल बन्द यायेगु निर्णय याःगु खः। थौंया मितिनिसें लागू जुइकथं नगर दुनेया फुक्कं शैक्षिक संस्था व जाँच नं मेगु निर्णय मजूतलेया लागि बन्द यायेगु निर्णय जूगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। इराकया बगदादय् कोरोना अस्पतालय् अक्सिजन ट्याङ्क म्वयाः 82 म्ह सीगु दुसा छु छु घाःपाः जूगु दु। सीपिं यक्व धइथें आइसियूलय् वासः याकाच्वंपिं बिरामीत लाःगु दुसा बगदादय् दुगु खाविक अस्पतालय् आइसियू वार्ड पिने अक्सिजन ट्याङ्क म्वयाः 40गू बीबीसीं धाःगु खः। घटनाय् 90 म्ह बिरामी व बिरामीया थःथितिपिनिगु उद्धार याःगु खबरयात न्ह्यथनातःगु दुसा इराकया प्रधानमन्त्री मुस्तफा अल कामिडीं घटनाप्रति दुःख प्वंकुसें घटनाबारे तत्काल अनुसन्धान यायेत निर्देशन बियादीगु दु। कोरोना महामारी जुसेंलि इराकय् आःतक 10 लख 25 दँ स्वयाः अप्वः संक्रमण पुष्टि जूगु दुसा 15 दँ स्वयाः अप्वः सी धुंकूगु अनया स्वास्थ्य मन्त्रालयं धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनज्यूयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।